म्यूजिक डायरेक्टर डीजे बजरंगी। अभी आप सुन रहे हैं लक्ष्मीपुर चौक से मां शारदा म्यूजिक की प्रस्तुति। महाराज से शादी नहीं के लोग पर से भेलो पिताई कुछ के लोग घर से छोड़ी भेलो ने कनियो सर मरल दीवाना नैहर के छोड़ी भेलो ने कनियो सर मरल दीवाना नैहर के घर के। महाराज से शादी नहीं के लोग पर से भेलो पिताई कुछ के लोग घर से छोड़ी भेलो ने कनियो सर मरल दीवाना नैहर के कचौड़ी भेलो ने कनियो सर मरल दीवाना नैहर के। मिल छाला जखन गोरी मन तोरा मन से चिन्ह छियो बनिक तोरा बहुते बचपन से छोड़ एलियो मुंबई शहर से मरल दीवाना नैहर के छोड़ी एलियो मुंबई शहर से मरल दीवाना नैहर के। दिन सबे दर्दी भेलो तोहर सुहाग के गद कई छौ प्रेम का पारदीप दिल में हमारा आग के छोड़ी मर देबो थाक जहर से मरल दीवाना नैहर के छोड़ी मर देबो थाक जहर से मरल दीवाना नैहर के। डीजे बजरंगी का हो के लगिया सगाई के पारदीप बिहारी दल को पायल मुँह देखाई के डीजे वाला दिल को संभर के मरल दीवाना नैहर के डीजे वाला दिल को संभर के मरल दीवाना नैहर के। महाराज से शादी नहीं के पर से भेलो पिताई कुछ के घर से छोड़ी भेलो ने कनियो सर मरल दीवाना नैहर के छोड़ी भेलो ने कनियो सर मरल दीवाना नैहर के। मां शारदा रिकॉर्डिंग स्टूडियो लक्ष्मीपुर चौक।